Bismillahirrahmanirrahim. Dear students, I am Ahmed Mumtaz Mustasan, your teacher for CSC 322 Operating Systems Concepts. Dear students, we are studying memory management. In the memory management, we have studied the virtual memory system, and in virtual memory system, we talked about the demand page memory management or the page memory management. What we do basically, we split up the program, the address space, into a virtual address space, and then break this virtual address space into small chunks. Each chunk is called page. The corresponding position on the main memory of the computer is called the page frame. When a program is executed, the pages are loaded into the page frames, and they are brought into the memory depending upon the situations and depending upon the allocation of pages. Whenever a required page is referred by the program or by the algorithm or the instructions of the program, so any instruction which is once referred and that instruction correspond to a page which is not present into the memory of the computer, a page fault occurs. And you know that the page fault means it's a trap to the operating system, and then the operating system is required to take the decision to bring the page from the disk into a page frame. At this stage, the operating system is required to locate any page which is already present into the page frame, that is in the memory of the computer, and for that purpose the operating system has to take certain decision according to the algorithms. These algorithms are called page replacement algorithm. In the last lecture, we talked about an algorithm which was called least recently used, and then we talked about the implementation of least recently used algorithm using some hardware. Today we will continue with that, but this time we will see that the least recently used implementation in software, and there is a slight change in the concept. Means then we will not call it as a least recently used, but similar to that we call it as not frequently used. When we talk about the least recently used, dear students, we are talking about two concepts. Number one, least, and number two, recently. Least means minimum, according to the number of pages that are in the competition, out of which one page has to be evicted, one page has to be taken out of the memory into the disk, the page which is least used. So एक बात हो गई least की. Second, recently. Suppose a page is referred in at clock tick, let's say 500 millisecond time, and it is referred 5 times. The counter shows that it is referred 5 times, and now there is another page that is also only referred 5 times, but that is referred at 750 millisecond times, and suppose this time is 800 millisecond time, this the current time basically. So now, since both the pages have the least counter, for example 5, but at this time the recently means the page which is referred at 750 millisecond time is the recently referred. So there is a probability that this page will be referred again. So in this algorithm we take two consideration. Number one, least. Number two, recently. So if we say that the time is moving from right to left, so the page which are on the left side are the page which are referred recently. इस चीज को ज़हन में रखिएगा. So the hardware implementation realized if it is affordable. मैंने आपको बताया था ना कि hardware implementation of LRU is expensive, but if you can afford it, yes, you can implement that. The not frequently used is once again a counter, but this time this is a software counter, and you use this software counter for the implementation of the algorithm. So what will happen? We'll make use of the software counters, initializing it to 0, and this counter is 1 for each page. On each clock interrupt, operating system scans all the pages in memory and add the R bit
which could be either 0 or which could be 1, depending upon if the page is referred, its R value is equal to 1. If the page is not referred, its R value is equal to 0. This R bit is added so that we could just find out how many times the page has been referred. Okay, so obviously एक clock tick के अंदर एक ही R bit है. Suppose इस particular clock tick में अगर page जो है might have been referred 7 times or 8 times, yet you will only add 1 क्योंकि R bit तो एक ही है. Second, student, what is the clock tick? Before I just explain this concept further, ये clock tick का concept क्या है? Clock tick is basically a time interval. This time interval could be 200 millisecond, could be a 500 millisecond, could be 100 millisecond. And this is a timer set by the scheduler, set by the operating system. Or after that, it receives an interrupt कि भाई 200 millisecond time has been expired. During this time, the execution continues, and whenever a page is referred, its R bit set to 1. After 200 millisecond, once the interrupt occurs, the control is with the operating system. Then the operating system scans कि कौन-कौन सी R bit जो है has been referred, and it is added into the counter जो मैंने भी आपको बताया एक software counter है. Then, if a page fault occurs, then the lowest counter page is evicted. जब पेज फॉल्ट होता है, now you have to take the decision कि किस पेज को निकाला जाए. Now the operating system is required to scan all the counters of all the pages. Okay, there is one counter per page. So if there are, let's say, 20 pages for that particular process, then the operating system will scan all those 20 counter of all those 20 pages and find out the counter which is having the least value is evicted, that is taken out of the memory. और ये बात भी मैंने आपको बताई है कि if the page is dirty, dirty means if the page is modified. अगर वो पेज मॉडिफाइड है तो हम उसकी ये टर्म यूज करते हैं, द पेज इज डर्टी. ऐसी सूरत में हमें क्या करना होता है? वी हैव टू सेव द पेज बैक ऑन टू द डेस्क. So if the page is also dirty and we have to evict that page, then we'll save that page onto the disk. और इस दौरान पे क्या होगा? इंटरप्ट अकर होगा और ऑपरेटिंग सिस्टम जो है वो टाइम किसी और प्रोसेस को दे सकता है. But if the page is not dirty, then it is not written back onto the hard disk. Rather, the required page is brought into the memory of the computer. So once the page is in the memory of the computer, then we can just continue. The problem in this algorithm is that this algorithm never forgets anything. For example, the counting of the compiler pass 1 is also valid for pass number 2. अब अगर थोड़ा सा आप इस पे concentrate करें, जरा देखें ये है क्या? ये एक काउंटर है और ये काउंटर सिर्फ काउंटिंग कर रहा है ब्लाइंडली, इसमें कोई recent वाला चक्कर नहीं है, ठीक है ना? ये सिर्फ ये चेक कर रहा है कि not frequently used. So means that it is just counting कि how many R bits are 1. किसी भी स्टेज के ऊपर how many R bits are 1. Now, suppose in a compiler, when we compile a program, the compiler goes pass 1, then compiler goes to pass 2. When pass 1 occurs, compiler refers to certain number of pages. When the compiler refers to certain number of pages, तो जो पेज जितनी दफ़ा रेफर होगा या उसकी R bit 1 होगी, वो काउंटर के अंदर सेव होता चला जाएगा. पास 1 जो है वो कंप्लीट हो जाएगा. Now, in pass number 2, suppose pass number 2 में there are some other pages which has to be compiled और compiler ने हम उन pages को रेफर करना है. और देयर इज अ पेज फॉल्ट अकर्स, और फिर ऐसी सूरत में जो पास 2 के पेजेस है वो तो अभी रिसेंटली कंपाइलर ने देखने शुरू किए हैं, तो उनकी जो काउंटर वैल्यू होगी दैट विल बी लेस एज कंपेयर टू द काउंटर वैल्यू ऑफ द पेजेस दैट वर कंसिडर्ड इन या दैट वर स्कैन इन पास नंबर 1. ऐसी सूरत में the operating system will take the decision, क्योंकि decision क्या है? Algorithm says that the counter having the smallest value will be evicted. अब इसमें सबसे बड़ा danger क्या है? Suppose एक पेज की counter value let's assume 1 है या 2 है. It's mean, और suppose ये पेज has just recently been referred. अभी उसमें एंटर ही हुआ है कंपाइलर जो है और चंद इंस्ट्रक्शंस जो हैं उसने उसकी एग्जीक्यूट की हैं और उसकी R बिट को उसने 1 किया है. अब व्हेन पेज फॉल्ट अकर, साथ ही आपने कहा कि डेटा के लिए एक और पेज चाहिए. अब ऐसी सूरत में द लीस्ट वैल्यू माइट बी द सेम पेज,
تو یہ تو ڈیسیشن غلط ہو جائے گا. آپ اس پیج کو ایوکٹ کریں گے, آپ اس کو پیج کو سویپ آؤٹ کریں گے اور پھر یہ پیج دوبارہ ریفر ہو جائے گا. وائی؟ بیکاز آپ کا پروگرام کاؤنٹر از آن دیٹ پرٹیکولر پیج. سو دس از اے ریئر ڈرا بیک. اس ڈرا بیک کو ایک لمیٹڈ حد تک وی کین جسٹ ریکٹیفائی, وی کین جسٹ سالو. سو دا سولوشن از کارڈ ایجنگ. ایجنگ کیا ہے؟ ایجنگ ہے کہ دی time period, the time period when a particular page is being referred, or recently born page versus a page that has a long life. ایسی صورت میں what we decide کہ the recently born page means has the precedence, has an advantage over a very long page. اگر وہی میں نے بات آپ کو بتائی کہ اگر آپ assume کریں کہ اگر آپ کا ٹائم رائٹ سے لیفٹ کی طرف جا رہا ہے اور اگر رائٹ سائڈ کے اوپر جو ایک کاؤنٹر ہے, ایک پیج کا جو کاؤنٹر ہے, اگر اس کی ویلیو 1 ہے اور ایک ایکسٹریم لیفٹ کی ویلیو 1 ہے اور ٹائم جو ہے وہ لیفٹ کی طرف موو کر رہا ہے, تو لیفٹ والا جو ہے should have the precedence. یہ بھی تھوڑی دیر میں آپ کو فردر ایکسپلین کروں گا. So the counters are shift right 1 bit before our bit is added. اب ہم اسی کاؤنٹر کی بات کر رہے ہیں سافٹ ویئر کاؤنٹر میں. پہلے ہم نے کیا کیا تھا؟ پہلے ہم نے یہ کیا تھا کہ on every clock interrupt جو آر بٹ کی ویلیو تھی, اگر وہ 0 تھی یا 1 تھی, اس کو ہم نے کاؤنٹر میں ایڈ کیا تھا. آپ کو پتا ہے کہ جو بٹ ایڈ ہوتی ہے اٹ از ایڈڈ آن دی لیسٹ سگنیفیکینٹ سائڈ. ٹھیک ہے نا, جو لیسٹ سائڈ کے اوپر ظاہر ہے کہ 1 ایڈ کرنا ہے تو لیسٹ سائڈ پہ ایڈ کریں گے نا. تو لیکن اس میں ہم نے الگوریتھم کو چینج کیا. ہم نے الگوریتھم کو یہ کیا کہ دا کاؤنٹرز آر شفٹڈ 1 bit رائٹ. ہم نے شفٹ رائٹ کیا کاؤنٹر کی ویلیو کو اور آر بٹ کو ایڈ کیا. اب یہ آر بٹ جو ایڈ کی ہے اٹ از ایڈڈ آن دی لیفٹ موسٹ بٹ انسٹیڈ آف رائٹ موسٹ بٹ. بات سمجھ میں آئی کہ سپوز اب ہمارے پاس 8 بٹ کا کاؤنٹر ہے اور ہم نے کیا کیا کہ اس کو شفٹ رائٹ کر دیا. شفٹ رائٹ کرنے کا مطلب یہ ہوا کہ جو آخری 8ویں بٹ تھی وہ ڈراپ ہو گئی. رائٹ لوسٹ بٹ ڈراپ ہوتی ہے نا, تو آخری بٹ تو لیسٹ سگنیفیکینٹ بٹ ڈراپ ہو گئی, موسٹ سگنیفیکینٹ بٹ آٹومیٹکلی 0 ہو جائے گی شفٹ رائٹ کرنے سے. Then we will add a reference bit to the most significant bit which is the leftmost bit. اگر وہ پیج ریفر ہوا ہے تو وہ بٹ کی ویلیو جو ہوگی 1 ہوگی, اور اگر آپ کی موسٹ سگنیفیکینٹ بٹ کی ویلیو 1 ہو تو وہ جو ہوتا ہے ہائیسٹ نمبر ہوتا ہے, یعنی کہ اس کی ویٹیج جو ہے آٹومیٹکلی سب سے زیادہ ہو جائے گی. بات سمجھ میں آئی؟ اگر ہم 10th بٹ کی بات کرتے ہیں تو 2 raised to the power 10 is equal to 1024, اور اگر ہم 9th بٹ کی بات کریں تو اس کی ویلیو کیا ہوگی 2 raised to the power 9 which is equal to 512, اور اگر ہم 4th بٹ کی بات کریں 2 raised to the power is equal to 4 is equal to 16. تو آپ دیکھیں 16, 32, 64, 128, 256 اور پھر 1024. تو ایکسٹریم لیفٹ کے اوپر جب آپ 1 ایڈ کریں گے تو اس کا مطلب ہے ریسنٹ بھی آپ نے ایڈ کیا ہے, اس کو فوقیت ملے گی. اس کو ایک ایگزامپل سے دیکھتے ہیں اسی والے پروگرام کو. دس از این ایگزامپل, لیٹ می ایکسپلین اٹ ٹو یو. یہ دیکھیے, سپوز دیر آر 6 pages from page number 0 to page number 5. یہ آپ کے 6 pages ہیں. ان 6 pages کے لیے we have got this 1 2 3 4 5 6 7 8 bit counter. اب یہ 1 bit سافٹ ویئر کاؤنٹر ہے جو کہ آپ کو 8 bit کو ڈپکٹ کر رہا ہے. And this is a clock tick. The clock tick number 0, clock tick number 1, clock tick number 2, clock tick number 3 and clock tick number 4. ہم 5 clock ticks کی بات کر رہے ہیں. There are 5 clock ticks and we will apply these clock ticks onto these 6 pages according to the algorithm. اچھا, جب clock interrupt ہوا at the time of the clock tick تو پیج نمبر کون سا؟ پیج 0 was r bit of page 0 is 1, r bit of page 1 is 0, r bit of page number 2 is 1, 3 کی 0, 4 کی 1 اور 5 کی 1. الگو کیا کہتا ہے؟ شفٹ رائٹ. ہم نے اس کو شفٹ رائٹ کر دیا. ٹھیک, جب ہم نے اس کو شفٹ رائٹ کیا, پہلے سٹارٹ میں ساری 0 ہیں, کاؤنٹر ہم نے کہا تھا 0 سے سٹارٹ ہوگا, ساری ویلیو 0 ہوگی, اور یہ 1 جو ہے یہ لیفٹ موسٹ پہ ایڈ ہو جائے گا. ٹھیک, پیج 1 کے لیے ہم نے کیا کیا؟ شفٹ رائٹ کیا, اور یہ 0 جو ہے یہ اس جگہ پہ آ گیا. ادھر ہم نے شفٹ رائٹ کیا پیج 2 کو,
पेज 2 के काउंटर को, और ये 1 जो है जनाब यहाँ पर आ गया। फिर इसको शिफ्ट राइट किया, ये काउंटर 0 है तो ये काउंटर 0 ही रहा। इसको हमने शिफ्ट राइट किया, दिस काउंटर वैल्यू इज इक्वल टू 1, ये 1 इधर आ गया, और सिमिलरली ये काउंटर जो है ये इधर आ गया, और ये वाला जो है इसको यहां से हम ले जाते हैं भाई यहाँ पे। ठीक हो गया। सो व्हाट वी डू कि वी शिफ्ट राइट 1 बिट, और जो रेफरेंस बिट है उसको लेफ्ट मोस्ट, दिस इज द लेफ्ट मोस्ट ऑफ द काउंटर, दिस इज द लेफ्ट मोस्ट ऑफ द काउंटर, एंड दिस वन इज द राइट मोस्ट ऑफ द काउंटर। फिर यही वाला अगर आप इसको रिपीट करें, देखें इसको आर बिट को अगर आप इसको इस पे अप्लाई करें, ये 1 जो है ये इधर आ जाएगा, ये वाला 1 जो है इधर आ जाएगा, और वो जो प्रीवियस 1 था, ये वाला 1 था, ये नेक्स्ट पोजीशन पे चला गया। शिफ्ट राइट कर रहे हैं ना, ओके। और ये जो है 1 जो है जनाब ये इधर आ जाएगा, और दिस 0 शिफ्ट राइट करने के बाद 0 इधर आ गया। ठीक, तो इस तरीके से आप इसको वर्कआउट करके देख सकते हैं कि हाउ इट वर्क्स। इसको वर्कआउट करके देखें, इसको वर्कआउट करके देखें। नाउ बेसिकली व्हाट वी हैव डन, वी हैव मेंटेन अ रिकॉर्ड ऑफ द काउंटर फॉर 8 बिट्स ओनली। हम जो काउंटर की हमारी जिंदगी है वो 8 क्लॉक टिक्स तक महदूद है। क्यों? क्योंकि देयर आर ओनली 8 बिट्स, और हम शिफ्ट राइट करते जा रहे हैं और ऐड करते जा रहे हैं। सपोज इस पर्टिकुलर स्टेज पे देयर इज अ पेज फॉल्ट। अब एल्गो क्या कहता है, द काउंटर विच हैज द लीस्ट वैल्यू शुड बी एविक्टेड। तो भाई इसमें लीस्ट वैल्यू जो है वो किसकी है? लीस्ट वैल्यू ये भी नहीं है लीस्ट, दिस इज नॉट द लीस्ट, और ये यस दिस कुड बी यस, इसका कंपटीशन है इसके साथ, एंड इस ऑल्सो गॉट 1 मोर। तो दिस इज 8, इसकी वैल्यू है 8, 16 नहीं है 32, इसकी वैल्यू हो गई 40, और इसकी वैल्यू है 0, 2 raised to power 7 is 128, 128 और 0, 1, 2, 3, 4, 16, this is 144। सो इसकी जो काउंटर वैल्यू है 144, और इसका कंपटीशन है जनाब इसके साथ, जिसकी सिंपली वैल्यू है हमने कैलकुलेट किया 40। तो कौन सा पेज एविक्ट होगा? ऑब्वियसली पेज, ये जो पेज है पेज नंबर 5 जो है, दैट पेज विल बी अफेक्टेड। इस पेज को ऑपरेटिंग सिस्टम डिसीजन लेगा। आई होप कि ये आपकी समझ में आ गया होगा। अब हम अगर इसके आगे इसके ऊपर बात करें फर्दर, तो दिस इज एन एजिंग एल्गोरिथम, लेकिन मैंने आपको एक बात बताई, द एज इज ओनली रिस्ट्रिक्टेड टू 8 बिट ओनली। सो इट्स कीप अ स्ट्रिंग ऑफ वैल्यूज ऑफ आर बिट्स फॉर ईच क्लॉक टिक अप टू सम लिमिट, और व्हाट इज दैट लिमिट इन दिस पर्टिकुलर एग्जांपल? 8 बिट्स। सो आफ्टर अ टिक, shift right, the bits are shift right and added a new R value onto the leftmost value at the left. मैंने आपको भी दिखाया कैसे होता है। On page fault, you evict the counter having the lowest value. The size of the counter determines the history. अब how this particular algorithm, वो जो least recent we use को हमने not frequent we use में convert कर दिया था, और इसमें थोड़ा सा age factor, recent we को भी हमने recent we को भी in terms of 8 clock tick तक accommodate किया इस particular algorithm में। लेकिन इसमें 2 प्रॉब्लम्स हैं। पहली प्रॉब्लम जो है वो क्या है? पहली प्रॉब्लम जो है वो यहाँ पे है, no information of the events between the time interval। मैंने आपको बताया कि द क्लॉक टिक माइट बी ऑफ 200 मिली सेकेंड्स। अब ये 200 मिली सेकेंड में हो सकता है कि एक पेज जो है वो 40 टाइम्स रेफर हुआ हो, और एक पेज जो है वो 4 टाइम रेफर हुआ हो, बट दोनों की आर बिट जो होगी वो 1 होगी, एंड यू माइट टेक अ रॉन्ग डिसीजन। जो 40 टाइम रेफर हुआ है आप, यू माइट टेक अ डिसीजन और उसको आप आउट कर दें, क्योंकि उसको भी वेटेज तो 1 आर बिट मिली है, और जो पेज ओनली 4 टाइम्स रेफर हुआ है उसको भी आर बिट 1 मिली है। और सेकंड, ये जो क्लॉक टिक की ड्यूरेशन का टाइम है, हो सकता है इस 200 मिली सेकेंड में एक पेज जो है वो स्टार्टिंग 1, 2, 3, 4, 5, 5 मिली सेकेंड में रेफर हुआ है, और एक पेज जनाब आपका रेफर हुआ है 196, 197, 198 और 199 मिली सेकेंड वाले टाइम पीरियड के अंदर, दोनों बराबर हैं। सो दैट विल नॉट गिव यू द स्पिरिट ऑफ द एल्गोरिथम, नॉट फ्रीक्वेंट टू अकाउंट। आप इन दोनों में डिस्टिंग्विश नहीं कर सकते।
सेकेंड, नो इंफॉर्मेशन बियॉन्ड 8 क्लॉक टिक्स. क्यों? क्योंकि बिकॉज देर आर ओनली 8 बिट्स जो कि आप रिकॉर्ड में रख रहे हैं. नाउ सपोज देयर इज ए कंपटीशन, 2 रजिस्टर्स हैं, दोनों की वैल्यू 0 है, आप दोनों में से किसी एक को निकाल दें. लेकिन सपोज एक पेज ऐसा है डेट माइट बी रेफर्ड इन दी 9th क्लॉक टिक, प्रीवियस 9th क्लॉक टिक में रेफर हुआ है, और उसके अलावा एक और पेज है डेट माइट हैव बीन रेफर्ड एट 220 क्लॉक टिक अगो. तो जो 220 क्लॉक टिक पहले पेज था और जो 9 क्लॉक टिक पहले पेज था, वो दोनों एक ही कैटेगरी में हैं, दोनों का रिकॉर्ड आपके पास बराबर है, दोनों ही आपके पास नहीं है. ओके, सो आपकी जो लिमिटेशन है वो 8 क्लॉक टिक्स तक महदूद है. सो दिस इज बेसिकली द लिमिटेशन ऑफ नॉट फ्रीक्वेंटली यूज व्हेन इट इज इम्प्लीमेंटेड. Okay, before we analyze the algorithms and their performance, एक और concept है regarding these pages which is called demand paging. A concept says that instead of loading all the pages, we load a page on demand. यानी कि जब आप प्रोग्राम को स्टार्ट करें, कोई पेज ना दें, आप पहला जो प्रोग्राम काउंटर की जो इंस्ट्रक्शन है, प्रोग्राम काउंटर की तो वैल्यू है आपके पास, तो जैसे ही प्रोग्राम काउंटर इंस्ट्रक्शन को लोड करने की बात करेगा, वो कहेगा जी इंस्ट्रक्शन नंबर 14720 लोड करो, फेच करो सीपीयू में. 14720 इंस्ट्रक्शन अवेलेबल ही नहीं है क्योंकि नो पेज इज अवेलेबल. तो जनाब क्या होगा, पेज फॉल्ट अकर होगा और पहला पेज लोड हो जाएगा. सो आप उसके बाद सेकंड पेज लोड करेंगे, फिर 5th पेज रेफर होता है वो लोड करेंगे. तो ये थोड़ी देर के बाद आपके कुछ पेजेस जो हैं वो आपके पास अवेलेबल हो जाएंगे और प्रोग्राम स्टेबल हो जाएगा. द एडवांटेज of this type of algorithm is that कि this is less IO needed, यानी कि आप पहले बहुत सारे पेजेस लोड कर दें, अगर वो रिक्वायर्ड ही नहीं है तो आपकी अननेसेसरी IO जो आपने की है वो वेस्ट हो जाती है. less memory needed, आप पेज you bring the page into the memory of the computer on demand, so obviously you will bring the page which are the least number of pages, and whatever the system will require, the program will require, you will bring, or the process will require, you will bring that page into the memory of the computer. So basically less memory needed. Faster response, understood है कि this is a better response as compared to the other one, क्योंकि आपने 50% टाइम तो बचा लिया ना. वो जो पेजेस आपने पेज फ्रेम को पहले किसी एल्गोरिदम के तहत आपने सर्च करना है, उसको आपने एविक्ट करना है, फिर आपने एक पेज लोड करना है, तो अभी तो 50% टाइम आपका बच गया. नो एल्गोरिदम. एल्गोरिदम क्या है, जो जो पेज आप डिमांड कर रहे हैं, स्टार्ट ब्रिंगिंग दोज पेजेस इनटू द मेमोरी ऑफ द कंप्यूटर. That is faster. So you can accommodate more users. So suppose you want to increase the degree of multi-programming, you want to accommodate more number of processes, more number of users. तो आप क्या कर सकते हैं कि एक से ज़्यादा processes को you can bring them into the memory of the computer, because you are not providing certain number of pages to each process. You are providing only the limited pages, so you can accommodate more users, mean you can increase the degree of the multi-programming. So basically when a page is needed, you refer to it. Basically once you refer to it, and if it is an invalid reference, then it is aborted, कि भी आपका reference ठीक नहीं है, the page is not the part of that particular process. And if the page is not in the memory, then you will bring that page. फर्ज कि आपने फर्स्ट पेज आप मेमोरी में लाए हैं, वो keep on referring that page, you will not require the second page unless until you refer the second page. And if you refer the second page and that is not into the memory of the computer, then you will bring that page into the memory of the computer. This is also called as a lazy swapper, means never swap a page into the memory unless page will be needed. ठीक है, वो जब तक पेज की डिमांड ना करे तब तक स्वैपर जो है वो पेज को लोड नहीं करता. द स्वैपर दैट डील्स विद द पेजेस इज अ पेजर, या आपको इसको पेज डेमन भी कह सकते हैं, क्योंकि आपकी बुक में शायद इसका नाम दिया हुआ है पेज डेमन, और इसको पेजर भी कहते हैं. कुछ ऑथर्स जो हैं, कॉमन भी पेजर भी कहलाता है और पेज डेमन भी कहलाता है. ओके, next algorithm is a working set model. It's a very interesting algorithm,
and we will see के how this model works. I hope कि आपको LRU और not frequently used जो है वो समझ में आ गया. अब उसी को ज़हन में रखने के बाद हम उसकी improvement की तरफ जाते हैं. We say that the demand paging bring a process into the memory by trying to execute first instruction and getting page fault. Continue this process until all pages that the process needs to run are in the memory. And the pages that a process need to run at one particular time. ضروری نہیں ہے کہ یہ کانسٹنٹ ہی رہے. کسی ایک پرٹیکولر وقت میں جو پروسیس کو سیٹ آف پیجز چاہیے ہوتے ہیں اس کو ہم کہتے ہیں ورکنگ سیٹ آف دیٹ پروسیس ایٹ دیٹ پرٹیکولر ٹائم. ورکنگ سیٹ جو ہے از لنکڈ اپ وتھ ٹائم. ایک ٹائم پر ورکنگ سیٹ ایک ہوگا, ایک انٹرول کے اندر ورکنگ سیٹ ایک ہو سکتا ہے, دوسرے انٹرول میں ورکنگ سیٹ ایک اور ہو سکتا ہے. دس از ویری امپورٹنٹ کانسیپٹ کہ ورکنگ سیٹ کین ناٹ بی, اور دیر از اے ویری لٹل چانس کہ وہی اگر 4 یا 8 پیجز ہیں اور وہ اسٹارٹ میں بھی آپ کو چاہیے تھے اور آخری پروگرام کی انسٹرکشن میں بھی وہی 8 پیج چاہیے تھے, تب تو آپ کے پورا جو ٹائم سیٹ ہے اس دوران ورکنگ سیٹ چینج ہی نہیں ہو رہا اور وہ پورے کا پورا ورکنگ سیٹ ہے. لیکن اگر کوئی ورکنگ سیٹ ہے جس نے چینج ہونا ہے تو پھر ہم اس کو کہتے ہیں کہ ورکنگ سیٹ ایٹ ون پرٹیکولر ٹائم, ایٹ اے ٹائم ٹی یا ٹاؤ. اس کے اوپر میں ابھی تھوڑی دیر میں فردر بات کروں گا. So what we do? We try to make sure that a working set is in the memory before letting the process run. This is called pre-paging. ابھی میں نے آپ کو ایک کانسیپٹ بتایا ڈیمانڈ پیجنگ, کہ اس وقت تک کوئی پیج نہ دو پروسیس کو جب تک وہ ڈیمانڈ نہ کرے. ٹھیک ہو گیا. 100% اس کے اپوزٹ بات کریں. 100% اپوزٹ کیا ہو سکتی ہے کہ بھئی جتنے پیجز اس کو چاہیے کسی پرٹیکولر ٹائم میں وہ پہلے سے دے دیں. So if we provide all the required pages in the beginning, then کون سے pages? The pages which are in the working set. Then this concept is called pre-paging. Demand paging کے opposite کیا ہے؟ Pre-paging. Demand page کہتا ہے give the page when it is required. Pre-page کیا کہتا ہے give the page before it is required. ٹھیک ہے, یعنی کہ آپ کے پاس اگر ورکنگ سیٹ ہے, اگر کوئی آئیڈیا ہے, اگر پاس کوئی انفارمیشن ہے, پیجز پہلے دے دیں تاکہ آپ کی جو پیج فالٹ کی فریکوینسی ہے وہ کم ہو جائے, وہ ریڈیوس ہو جائے. سو تھریشنگ ابھی تیسرا کانسیپٹ آیا. میموری از ٹو اسمال ٹو کنٹین اے ورکنگ سیٹ, سو پیج فالٹ آل دا ٹائم. ٹھیک, یعنی کہ اب آپ کے پیج فالٹ بڑی تیزی سے اکر ہو رہا ہے, اور اگر پیج فالٹ کی فریکوینسی جو ہے نارمل پروسیسنگ کو افیکٹ کرنا شروع کر دے کہ پیج فالٹ زیادہ ہے پروگریس کم ہے, تو اس کو عام فہم زبان میں ہم کہتے ہیں کہ تھریشنگ ہو رہی ہے. we'll talk about it, اور میں آپ کو اس میں گراف بھی دکھاؤں گا جہاں پہ ہم تھریشنگ کی ایک ایکسٹریم فارم دیکھیں گے, تو پھر ہمیں سمجھ میں آ جائے گا کہ ہم تھریشنگ کیا کس کو رہے ہیں. یعنی کہ ایک ایسا اوور ہیڈ جو کہ ہماری پروگریس کو سگنیفیکنٹلی ہنڈرنس کر رہا ہے بائی bringing more and more page fault, by increasing the page fault frequency, اس کو بہت زیادہ بڑھا دیتا ہے. تو ہم کہتے ہیں کہ تھریشنگ شروع ہو گئی ہے, پروگریس افیکٹ ہو گئی ہے. اب صرف آپریٹنگ سسٹم کا زیادہ ٹائم جو ہے وہ پیج کو سویپ آؤٹ اور سویپ ان کرنے میں لگ رہا ہے, پروگریس والی سائڈ جو ہے نا وہ سلو ڈاؤن ہو گئی ہے. تو اس کو ہم کہتے ہیں کانسیپٹ کو تھریشنگ. تو ہم نے ڈیمانڈ پیج کی بات کی یہاں پر, پری پیجنگ کی بات کی ہم نے یہاں پر, ورکنگ سیٹ کی بات کی یہاں پر, اور تھریشنگ کی بات کی. یہ 4 کانسیپٹ جو ہیں وہ ہم نے انٹروڈیوس کیے یہاں پر. سو behavior of the working set as a function of k. اچھا ایسا کرتے ہیں کہ اس گراف کو بعد میں ڈیکوڈ کریں گے, پہلے ایک ایگزامپل کر لیتے ہیں نیکسٹ پیج کے اوپر. ٹھیک, we'll come back to the previous slide later on. پہلے میں آپ کو تھوڑی سی کچھ concept اور بتا دوں regarding the working set model, so that you could have a very good understanding کہ what does the working set model means, اور ہم کیا بات کر رہے ہیں, ہم کے اس کے اندر کیا ہے اور اس کے اندر ٹائم کیا ہے, اور یہ ورکنگ سیٹ کہتے کسے. سپوز اگر یہ ایک سیکوینس ہے, پیج ریفرنس ٹیبل ہے, اس میں ہم بتا رہے ہیں کہ پیج آر ریفرڈ پیج نمبر 2 then 6 1 5 7 7 7 5 1 6 2 3, اور یہ وہ سیکوینس ہے جس سیکوینس کے اندر پروسیس جو ہے وہ پیجز کو
ڈیمانڈ کر رہا ہے یا ریکوائر کر رہا ہے یا ریفر کر رہا ہے. پیج ریفرنس ٹیبل سے ہم یہ سیکوینس نکالتے ہیں. سپوز ہم ایک ٹائم انٹرول دیکھتے ہیں اسٹارٹنگ فرام دس پوائنٹ اینڈنگ ٹو دس پوائنٹ, دس از کالڈ ٹائم ڈیلٹا. اس ٹائم میں اس پروسیس نے جن پیجز کو ریفر کیا ہے, دوز پیجز آر پیج نمبر 1, 2, 5, 6 and 7. پیج نمبر 1, پیج نمبر 2, پیج نمبر 5, پیج نمبر 6 and پیج نمبر 7. یہاں تک دیکھ لیں آپ, یہاں سے لے کر یہاں تک آپ اگر دیکھیں تو یہ وہ پیجز ہیں 1, 2, 5, 6, 7. سو ایٹ دس ٹائم T1 اس ڈیلٹا کو, اگر یہاں سے یہاں والے انٹرول کو ہم T1 کہتے ہیں, تو ورکنگ سیٹ ایٹ T1 از 1, 2, 5, 6, 7. میرا خیال ہے یہاں پہ آپ کو سمجھ آ جانی چاہیے بات. دو باتیں کر رہے ہیں ہم, ٹائم کو ایک انسٹنس, ایک ٹک یا ایک پرٹیکولر پوائنٹ نہیں کہہ رہے, ٹھیک ہے نا. ڈیلٹا ٹی کی میں نے بات کی ہے, سٹارٹ ٹائم یہ اور اینڈ ٹائم یہ, اس کی جو درمیان کا ٹائم ہے دس از کالڈ ڈیلٹا. ٹھیک ہو گیا. یہ جو ڈیلٹا ہے اس ڈیلٹا ٹی کو ہم T1 کہتے ہیں. ہم کہتے ہیں کہ ورکنگ سیٹ ایٹ T1 جو ہے وہ ہے جناب 1, 2, 5, 6, 7, اور ان دونوں کو کمبائن کر کے ہم یہ لکھ سکتے ہیں یہاں پر. یہ 1, 2, 5, 6, 7 جو ایک سیٹ ہے, دس سیٹ از کالڈ K, نمبر آف ریفرڈ پیجز, اور یہ WST1 is basically this is a time delta T, this is a working set. So WKT is the number of pages at time T used by the K most recent memory references. اگر یہ بات آپ کو سمجھ میں آ گئی ہے تو یہاں پہ آپ اس کو خود بخود ڈیکوڈ کرویں گے کہ اگر اب ہم اپنا ورکنگ سیٹ جو یہ تو اس ریفرنس سے تھا نا T1 کے حوالے سے, اگر ہم T2 کے حوالے سے دیکھیں اور سپوز ہم نے یہ ڈیفائن کیا ہوا ہے ورکنگ سیٹ ایٹ ون پرٹیکولر ٹائم انٹرول کچھ بھی ہو سکتا ہے, آپ ڈیپینڈنگ آف اٹس امپلیمنٹیشن آپ کہہ سکتے ہیں انٹرول could be 50 ملی سیکنڈ, 100 ملی سیکنڈز اور 500 مائکرو سیکنڈز, ڈیپینڈنگ اپون کے ہاؤ یو ہیو امپلیمنٹڈ دیٹ. سو ہم اس پرٹیکولر ٹائم میں ہمیں کیا نکالنا ہے, ڈیلٹا ٹی نکالنا ہے, اور جناب یہ ڈیلٹا ٹی ہمارا آ گیا, یہ اس کو ہم کہتے ہیں T2. اب اس T2 میں جو ورکنگ سیٹ ہے, جو پیجز ریفر ہوئے ہیں 3, 4, 4, 4, 3, 4, 3, 4, 4, 4. So there are only 2 pages which have been referred at time T2. اس میں اور اس ورکنگ سیٹ میں ہے یہ دونوں ورکنگ سیٹ آف دی سیم پروسیس, ایک ہی پروسیس ہے, ٹھیک ہے, پروسیس وہی ہے, لیکن ایٹ ڈیلٹا T1 اس کا ورکنگ سیٹ جو تھا 1, 2, 5, 6, 7 تھا, اور ایک اور انسٹنس تھا ڈیلٹا T2, اس میں اس کا ورکنگ سیٹ 3 and 4 تھا. اور اگر میں آپ سے کہوں کہ یہاں سے لے کر یہاں تک آپ اس کا ورکنگ سیٹ لیں تو کیا ہوگا, یہ 1, 2, 3, 4, 6, ٹھیک ہے نا. اسی طرح آپ آگے بھی کمپیوٹ کر سکتے ہیں کسی بھی ٹائم پر. تو آئی ہوپ کہ ناؤ یو ہیو اے ویری گڈ انڈرسٹینڈنگ آف دی ڈیلٹا ٹی, دا ٹائم اینڈ دی ورکنگ سیٹ. اب ہم چلتے ہیں پیچھے, جو میں آپ کو گراف دکھانا چاہ رہا تھا, اس گراف کو دیکھیں. This is the working set at interval T, whatever you have defined. Start میں working set is 0, no page is there, اور پھر یہ آہستہ آہستہ یہ گرو کر رہا ہے. یہ آپ as you are moving towards this, آپ K کا جو سیٹ ہے, ایک سٹیج آتی ہے کہ آپ دیکھیں K جو ہے کانسٹنٹ کے قریب ہونا شروع ہو جاتا ہے, پھر یہ آگے نہیں بڑھتا, یہ تقریباً ایک آدھ پیج اور مانگے گا اس کے اندر. اس کا جو سائز ہے وہ سٹیبل ہونا شروع ہو جاتا ہے اس کے اندر جا کے, ٹھیک ہے, when you are moving from this direction to this direction. So this is the K, is the number of pages at time T used by K most recent memory references. Most recent memory references. Go back to the next page. یہ موسٹ ریسنٹ میموری ریفرنس ڈیورنگ دس ڈیلٹا ٹائم. آئی ہوپ سمجھ میں آ گیا ہوگا آپ کو یہ, ٹھیک. اچھا جی, ہاؤ ٹو امپلیمنٹ. اب ہم نے ڈیفائن کر دیا ورکنگ سیٹ بھی ہمیں پتا چل گیا, ہمیں یہ بھی پتا چل گیا کہ جناب جو ٹائم ہوتا ہے وہ ایک پرٹیکولر ٹائم انٹرول ہے جس میں آپ کا پروسیس سرٹن نمبر آف پیجز کو ریفر کرتا ہے. جن پیجز کو ریفر کرتا ہے اس کو ہم ورکنگ سیٹ کہتے ہیں. ٹھیک ہو گیا. اب when a page fault occur, we can evict a page not in the working set. آسان سی بات ہے. If there is a such page,
ठीक, यानी कि अगर कोई ऐसा पेज है ऑलरेडी जो उस वर्किंग सेट में रेफर नहीं हुआ, ठीक, जैसे हमारी एग्जांपल में हमने देखा था 7 रेफर नहीं हुआ था सेकंड टाइम पे, और बड़े पेज थे रेफर नहीं हुए थे, तो ट्राई टू फाइंड आउट अ पेज विच वाज नॉट रेफर्ड इन द वर्किंग सेट लास्ट इंस्टेंस के अंदर, तो उस पेज को अवेक्ट कर दें. सो नीड टू पिक के, हमने के जो है ना उसको पिक करना, और के क्या है, के इज ए सेट. ये कौन सा सेट है, ये पेजेस का सेट है जो डेल्टा टी के अंदर उस टाइम इंटरवल में रेफर हुए हैं. सारी चीजें समझ में आई होप कि आ रही हैं आपको. सो वी कुड कीप ट्रैक ऑफ पेजेस इन द मेमोरी एट एवरी मेमोरी रेफरेंस. अब हमने कोई एक ऐसा मैकेनिज्म बनाना है जिसमें कि हम अपने उन पेजेस का ट्रैक रख सकें, वर्किंग सेट का ट्रैक रख सकें. इट्स अ बिट ट्रिकी, लेकिन देखते हैं कैसे होगा. ईच के रेफरेंसेस रिजल्ट इन अ वर्किंग सेट, मतलब आपने देखा कि जो भी पेज रेफर हो जाएगा उस इंटरवल में वो उस वर्किंग सेट का पार्ट बन जाएगा. So what we can do, we can shift register implementation, insert page number at each reference. वो जो हमने bit insert की थी ना, हम कह रहे हैं कि एक रजिस्टर बनाए जिसमें shift right करें और पेज नंबर लेफ्ट के ऊपर insert कर दें. But this is very expensive. क्यों? वो एक बिट हमसे कंट्रोल नहीं हो पा रही थी, उसके भी हमें बड़ा खर्चा करना पड़ रहा था उसमें, डेट वॉज एक्सपेंसिव. यहाँ तो पेज नंबर है. अब हमें ये नहीं पता कि आपके जो वर्किंग सेट है उसके भी आपको 2 बिट्स चाहिए तो आप 3 पेजेस रख सकेंगे, 3 बिट्स चाहिए तो आप 8 पेजेस रख सकेंगे, और 4 बिट्स होंगे तो 16 पेजेस होंगे. तो अगर फर्ज किया कि हमारा अज्यूम करते हैं कि वर्किंग सेट के अंदर एक वक्त में 16 पेजेस हो सकते हैं, तो हमें 4 बिट का निबल्स जो है वो मेंटेन करना पड़ेगा फॉर ईच पेज. हम वो नंबर डालते जाएंगे काउंटर के अंदर और फिर किसी पर्टिकुलर टाइम में उस टाइम इंटरवल के अंदर चॉप कर देंगे, जो लीस्ट सिग्निफिकेंट है उसको ड्रॉप कर देंगे. बिल्कुल ऐसे ही जैसे कि इस प्रोग्राम के अंदर इस स्टेज के ऊपर हमने इसको काट दिया था, यहाँ से पीछे जो भी सीक्वेंस था उसको हम भूल गए थे, या इस जगह पर हमने सारे सीक्वेंस को भुला दिया था, ये सारे सीक्वेंस को हमने काट दिया था, और जनाब हम शिफ्ट राइट करके बस सिर्फ ये रिकॉर्ड रखते चले जाएंगे यहाँ पर. ठीक है ना, वी आर मूविंग फ्रॉम लेफ्ट टू राइट, अज्यूम, क्योंकि हमारा रेफरेंस लेफ्ट से राइट आ रहा है. तो हम यही बात यहाँ पर भी कर रहे हैं कि हम ये कर सकते हैं, लेकिन दैट इज वेरी एक्सपेंसिव. ओके, सो हाउ शुड वी कीप ट्रैक ऑफ दिस वर्किंग सेट. उसके हम कहते हैं यूज वर्चुअल टाइम इंस्टेड ऑफ नंबर ऑफ रेफरेंसेस. अब इसी एल्गोरिदम को हम इंटेलिजेंटली सोचा कि इसको कैसे हैंडल किया जा सकता. हम कहते हैं कि यूज वर्चुअल टाइम इंस्टेड ऑफ नंबर ऑफ रेफरेंसेस ऑफ के. के रेफरेंस की बजाय वो कहता है कि अब डेल्टा टी के ऊपर कॉन्सेंट्रेट करें आप. ठीक है ना, उस डेल्टा टी के अंदर अगर कोई पेज रेफर होता है तो उससे वर्किंग सेट डिटरमिन करेंगे. बड़ा इंटरेस्टिंग एल्गोरिदम है. लेट्स सी कैसे. Keep track of K last pages referenced during a period of execution CPU time. एक टाइम इंटरवल डिसाइड कर लीजिए और इस टाइम पीरियड को, ये वही टाइम है स्टूडेंट्स, डेल्टा टाइम. वो कहता है कि कीप ट्रैक ऑफ के लास्ट पेजेस रेफरेंस ड्यूरिंग ए पीरियड ऑफ टी ऑफ एग्जीक्यूशन ऑफ सीपीयू टाइम. बात समझ में आ गई. अब टी पे कॉन्सेंट्रेट करना है. वर्चुअल टाइम फॉर द प्रोसेस इज द अमाउंट ऑफ द सीपीयू टाइम यूज सिंस इट इज स्टार्टेड. अब कहता है कि वो जो एब्सोल्यूट टाइम है वो तो अवेलेबल नहीं है, तो टाइम कहां से जाए. तो हम ये कहते हैं कि वर्चुअल टाइम यूज करें. वर्चुअल टाइम क्या है? वर्चुअल टाइम ऑफ ए प्रोसेस क्या होता है? इज द अमाउंट ऑफ द सीपीयू टाइम यूज सिंस इट इज स्टार्टेड. ये तो आपके पास कोटे में है ना कि एल्apsed टाइम कितना है, तो वही टाइम आप जो सीपीयू आपका एलोकेट होता है, एक टाइम क्वांटम एलोकेट होता है, यू मेंटेन दैट टाइम क्वांटम. तो कहता है उस टाइम क्वांटम को आप यूज कीजिए एज ए वर्चुअल टाइम. ठीक, एंड मेजर हाउ मच वर्क अ प्रोसेस हैज डन. ये वो मेजरमेंट है कि इस टाइम क्वांटम में आपने कितना काम किया. ठीक, अब इसकी इंप्लीमेंटेशन कैसे की. आई होप कि ये बात समझ में आ गई कि हमने एक टाइम पीरियड है, उस टाइम पीरियड की बेस पे हमने वर्किंग सेट को डिटरमिन करना है. कैसे डिटरमिन करना है? कि वो तमाम पेजेस जो इस टाइम पीरियड के अंदर रेफर हुए हैं उनकी आरबिट 1 होगी. जब उनकी आरबिट 1 होगी तो भूल जाए उनका नंबर क्या, हमने तो आरबिट देखनी है कि उस टाइम इंटरवल में वो तमाम पेज जिनकी आरबिट 1 है वो हमारे वर्किंग सेट का हिस्सा है.
ٹھیک, پیج نمبر کو بھول جائیں, پیج نمبر نہیں چاہیے ہمیں. ہم نے کہا کہ ایک ٹائم انٹرول ہے, اس ٹائم انٹرول میں جو پیج ریفر ہوگا اس کی آر بٹ 1 ہوگی, اور وہ ایک انڈائریکٹ وے ہے کسی ورکنگ سیٹ کو کے کو ڈٹرمن کرنے کا. آگے چلیں. اوکے, چیک آن ایچ کلاک ٹک. اب میں نے آپ کو کلاک ٹک بھی آپ کو سمجھا دیا ہے. دس از این انٹرپٹ, جو کہ ایک ٹائم پیریڈ کے بعد ایک انٹرپٹ اکر ہوتا ہے, اور ایسی صورت میں فرض کیا کہ اس ایگزامپل میں کرنٹ ورچوئل ٹائم از 2204. کلاک انٹرپٹ اکر ہوا, اس وقت ٹائم تھا 2204, اور یہ آپ کا دس از اے ڈیٹا اسٹرکچر دیٹ مینٹین دی انفارمیشن یوز بائی دس ورکنگ سیٹ پیج ریپلیسمنٹ. دیکھتے ہیں اس میں کیا انفارمیشن ہے. انفارمیشن اباؤٹ ون پیج, یہ وہ انفارمیشن ہے فار ایگزامپل جو ہم اس الگو میں یوز نہیں کر رہے, بٹ وی نیڈ دیٹ انفارمیشن. فار ایگزامپل ہم پروٹیکشن بٹس کی بات کرتے ہیں, فار ایگزامپل ہم اس پرٹیکولر پروسیس سے ریلیٹڈ کوئی اور انفارمیشن جو ہم نے یہاں پر رکھنی ہے. پیج فریم نمبر ہو گیا, جیسے ہمیں یہاں پہ پیج فریم نمبر میں انٹرسٹڈ نہیں ہے, ہم پروٹیکشن بٹس میں انٹرسٹڈ نہیں ہیں, ہم صرف انٹرسٹڈ ہیں ٹائم میں. اور یہ اوکے, دس بٹ از 1 means the page has been referred. جب کلاک ٹک اکر ہوئی تو اس کلاک ٹک کے اندر یہ پیج ریفر ہوا تھا, اس کی آر بٹ 1 ہے. جب یہ کلاک ٹک اکر ہوئی تو یہ بھی پیج ریفر ہوا, یہ پیج ریفر ہوا, یہ نہیں ہوا, ایک یہ پیج ریفر نہیں ہوا اور ایک یہ پیج ریفر نہیں ہوا. ٹھیک, سو دا پیج ریفرنس ڈیورنگ کلاک ٹک از 1, دا پیج ناٹ ریفر ڈیورنگ کلاک ٹک از 0. سمجھ میں آیا؟ ہم نے وہ والی بات ان دو کے ساتھ کمپیئر کر کے اس میں بک میں ایکسپلین کی ہے کہ یہاں پر یہ پیج ریفر ہوا ہے کس وقت, جب یہ والا کلاک ٹک اکر ہوا تھا. سمجھ میں آئی بات؟ جب یہ والا کلاک ٹک اکر ہوا تھا تو دس پیج واز ریفرڈ, اس کی ویلیو از اکول ٹو 1, اور یہ وہ پیج ہے دیٹ ہیز ناٹ بین ریفرڈ اس کلاک ٹک کے اندر. ناؤ پیج فالٹ اکر ہو گیا, we have to take a decision کہ اب ان میں سے وہ کون سا پیج ہے جو ورکنگ سیٹ کا پارٹ نہیں ہے. ہم کیا کریں گے, سارے پیجز کو سکین کرنا شروع کریں گے. ٹھیک ہے, سکین آل دا پیجز اینڈ ایگزامن آر بٹ. ہم نے دو چیزوں پہ ڈیسیژن لینا ہے, آر بٹ پہ اور انٹرول پہ. انٹرول پہ میں ابھی بتاتا ہوں کیسے. if r bit is equal to 1, page has been referred. set time of the last use to the current virtual time. so set time of last use, اب وہ کہتا ہے کہ اگر یہ r bit جو ہے وہ 1 ہے تو the set time of last use to the current virtual time. ٹھیک ہے, تو آپ نے جو last time جو یوز ہوا تھا بیسیکلی آپ اس کو کیلکولیٹ کر رہے ہیں ڈیلٹا ٹی, اور یہ ڈیلٹا ٹی ہے کہ the time it last used, وہ جو پچھلے کلاک ٹک میں جس میں یہ ریفر ہوا تھا یا جو اس کے اندر آپ نے ڈیٹا ٹائم آف لاسٹ یوز یہ رہا, یہ ٹائم آف لاسٹ یوز ہے, اور جناب یہ ہے وہ ٹائم جو کہ کرنٹ ٹائم ہے. آپ کرنٹ ٹائم میں سے یہ ٹائم مائنس کر دیں گے تو ٹائم آف لاسٹ یوز آ جائے گا آپ کا, کہ یہ جو انٹرول ہے ڈیلٹا ٹی, وہ جو ٹاؤ ہے نا ڈیلٹا ٹی, وہ کمپیوٹ کر سکتے ہیں. وہ یہاں پہ کہہ رہا ہے if r is equal to 0 and age is greater than t, یعنی کہ اگر r is equal to 0 ہے تو پھر آپ ڈیلٹا ٹی کمپیوٹ کریں this time minus 1213, and if this time delta t is greater than the time of your working set, then یہ اس کی ایج زیادہ ہو گئی ہے, اس کو ریموو کر دیجیے. اور اگر r bit 0 ہے اور یہ جو کرنٹ ٹائم ہے اور لاسٹ یوز ٹائم ہے is less than ڈیلٹا ٹی یا ٹاؤ, تو پھر آپ اس کو ریمبر دا اسمالسٹ ٹائم نمبر, اس کو آپ اپنے ریکارڈ میں رکھیں اسکیننگ کے دوران, اور آپ نے اس میں سے جو لیس ہے آپ نے اس کو نہیں نکالا, آپ نے دیکھنا وہ ہے کہ جو پیج جس کا ایج زیادہ ہو گئی آپ نے اس کو ریموو کرنا ہے. سو اٹس اے ویری انٹرسٹنگ الگوریتھم. سو وی کین چیک ایچ کلاک ٹک, get rid of page with the smallest time if all of the pages have r is equal to 0. وہ جو اس کا ڈفرنس آئے گا نا, وہ اسمالسٹ ٹائم جو مینز کے اپوزٹ ہے, کیونکہ اب ہم نے اس کو کیلکولیٹ کر لیا ہے, تو جو اس کا ایج جو ڈفرنس کے حساب سے آئے گی دیٹ از دی پیج جو کہ آپ کے ورکنگ سیٹ میں نہیں ہے. اب اس میں جو پرابلم ہے, جو ویکنس ہے, وہ ویکنس کیا ہے کہ نیڈ ٹو اسکین انٹائر پیج ٹیبل ایٹ ایچ پیج فالٹ ٹو فائنڈ اے وکٹم. وہی سارے پیجز کو آپ نے سکین کرنا ہے, اور آپ نے دیکھا ڈیٹا اسٹرکچر بھی خاصا ٹرکی اینڈ کمپلیکیٹڈ ہے. سو ہم کیا کرتے ہیں, آپ کو یاد ہوگا فرسٹ ان فرسٹ آؤٹ والے الگوریدم کو ہم نے ایک سیکنڈ چانس دیا تھا, یاد ہے, جس میں ہم نے اس کو کلاک
इम्प्लीमेंटेशन की थी फर्स्ट इन फर्स्ट आउट की। हम इसी को भी वही पीछे वाले कॉन्सेप्ट को यूज करते हैं और हम इसको भी एक अपॉर्चुनिटी देते हैं, यूज क्लॉक आइडिया विद वर्किंग सेट एल्गोरिथम। कैसे भाई? यहां पर वो जो अभी मैंने आपको दिखाया था ना, ये वाला डेटा स्ट्रक्चर, ये डेटा स्ट्रक्चर जो भी हमने आपको दिखाया था, इस डेटा स्ट्रक्चर को कह रहे हैं कि भाई इसको राउंड के अंदर मेंटेन कर लीजिए। करंट वर्चुअल टाइम इज दिस वन, और नाउ जो क्लॉक की जो ये दिस इज दी आपकी नीडल है क्लॉक का, हैंड है क्लॉक का, ठीक है। ये एक सिंगल हैंड है, हमें दूसरे हैंड की जरूरत नहीं है, लेकिन एक मॉडिफिकेशन है वो एडवांस लेवल की जिसमें हम दोनों हैंड्स को यूज करते हैं, लेकिन फॉर द टाइम बिंग हम कहते हैं कि चलिए हमारा ये इस पर्टिकुलर केस में ये करते हैं। सो ऑपरेशन ऑफ द वर्किंग सेट एल्गोरिथम अगर हम इसमें देखें ए और बी में, एग्जांपल ऑफ आर बिट व्हेन आर इज इक्वल टू 1, इसमें जिस हमने वहां पे किया था ना, अगर बिट आर इज इक्वल टू 1 है तो उसको 0 करके आप आगे एडवांस करके चले जाए। तो यहां पे भी हमने ये किया, आर बिट वॉज इक्वल टू 1, हमने इस आर बिट को 0 किया और हम इसको आगे मूव कर गए, ठीक। और एक आध काम हम और भी करेंगे, वो मैं भी आपको आगे थोड़ा सा एक्सप्लेन करूंगा इसके बाद। इस एग्जांपल में क्या है, इफ द आर बिट वॉज ऑलरेडी इक्वल टू 0, इफ द आर बिट इज ऑलरेडी इक्वल टू 0, तो हम फिर क्या करेंगे कि जनाब हम उसको नए पेज को यहां पर ले आएंगे, इसको एविक्ट कर देंगे, इस पेज को एविक्ट कर देंगे और इसकी जगह हम नए पेज ले आएंगे और इसको क्लॉक को आगे मूव कर देंगे। लिहाजा ये क्लॉक जो है इसी डायरेक्शन में मूव करती जाएगी, और अगर सारे के सारे पेज रेफर हुए, इट विल कम बैक अगेन कहां, इस पेज की तरफ जहां पे ये था। अब क्योंकि इसकी आर बिट हम खुद 0 करके गए हैं, तो लिहाजा the algorithm should and must terminate at this particular point, और फिर मजबूरन इसी पेज को हमें निकालना पड़ेगा। एक इसमें और एडिशन है जो मैंने इस एग्जाम्पल के अंदर आपके इसमें इसलिए नहीं उसको डिस्कस किया कि अननेसेसरी कंफ्यूज ना करे, लेकिन आइडिया है डेट आई एम गोइंग टू एक्सप्लेन इट टू यू। इस सारे एल्गो के ऊपर एक चीज और ऐड कर दें, जिस पेज को आपने एविक्ट करना है थोड़ी देर के लिए उसको रोक ले, एल्गो के अंदर उस पेज को रोक ले और मूव फॉरवर्ड। अगर तो कैसे मूव फॉरवर्ड, अगर तो उसका जो है पेज इज डर्टी, इफ द पेज इज डर्टी तो आप उसको स्केड्यूल कर दें कि वो डिस्क के ऊपर राइट कर दें, इनिशिएट कर दें प्रोसेस डिस्क राइट का, ताकि नेक्स्ट टाइम जब आप उस पेज के ऊपर आएंगे तो वो आपको क्लीन मिल जाए। क्लीन कैसे होगा पेज, अगर उसकी कॉपी डिस्क के ऊपर चली जाएगी तो मॉडिफाइड बिट 0 कर देंगे कि भाई इसकी क्योंकि कॉपी डिस्क के ऊपर मौजूद है, लिहाजा मॉडिफाइड बिट 0 हो जाएगी। जब मॉडिफाइड बिट 0 हो जाएगी तो जो डर्टी पेज है, मॉडिफाइड पेज है, अब अज्यूम किया जाएगा इट हैज नॉट बीन मॉडिफाइड। क्यों? क्योंकि विद रेफरेंस टू द मॉडिफिकेशन द कॉपी इज अवेलेबल ऑन टू द डिस्क। तो इस एल्गो के ऊपर एक और चीज ऐड करते हैं कि कहता है मूव करते चले जाएं फॉरवर्ड और ट्राई टू फाइंड, और स्केड्यूल करते जाएं पेजेस को, लेकिन आप बहुत ज्यादा स्केड्यूलिंग भी नहीं कर सकते कि एक लिमिट है ना डिस्क आईओ की भी, तो वो भी एक लिमिट लगा दें कि कितने पेजेस आप स्केड्यूल कर सकते हैं फॉर डिस्क आईओ। तो कहता है कि इट्स अ ट्रेमेंडस इंप्रूवमेंट, ट्राई टू फाइंड आउट अ पेज विच इज क्लीन, फॉर द टाइम बीइंग क्लीन पेज की जगह पे नए पेज को इंसर्ट कर दें। लेकिन साथ साथ आपने क्या किया कि डिस्क को काम पे लगा दिया और कहा कि ये 3-4 पेजेस हैं जो मैंने एनकाउंटर किए हैं, ये डर्टी हो चुके हैं, इनको क्लीन कर दो, मींस कि इनकी कॉपी डिस्क में सेव करके इसकी मॉडिफाइड बिट को 0 कर दो, सो डैट कि जब नेक्स्ट टाइम आएगा वहां पर और अगर उसकी आर बिट जो है वो 0 होगी और साथ में वो पेज भी क्लीन होगा तो आपके लिए ज्यादा फास्ट हो जाएगी प्रोग्रेस, जो है उसकी परफॉर्मेंस एल्गोरिथम की फास्ट हो जाएगी और आप उस पेज को अवेक्ट करना आपके लिए ज्यादा आसान होगा। सो दैट इज अ वेरी वेरी intelligent improvement in the algorithm. So working set clock page replacement algorithm को अगर sum up करवे, if the hand comes all the way around to its starting point, sorry ये जो आप यहाँ पर है ना, ये इसको समझिए कि ये गलती से लग गया, around to its starting point there are 2 cases to consider. घूम के वापस अपनी जगह पे आ गई है तो 2 पॉसिबिलिटी है, एक एटलीस्ट 1 राइट हैज बीन शेड्यूल्ड, जितनी देर में वो घूम के आई है उसके ऑलरेडी शेड्यूल आप कर चुके हैं डिस्क के ऊपर, कॉपी बनाने के लिए आप उसको दे चुके हैं। एंड हैंड्स कीप मूविंग लुकिंग फॉर अ क्लीन पेज, फाइंड इट बिकॉज अ राइट इवेंचुअली कंप्लीट्स, अ विच
फर्स्ट क्वीन पेज हैंड कम्स टू, वही बात जो मैंने अभी आपको बताई, ठीक। नो राइट हैव बीन शेड्यूल्ड, दूसरी बात यह है कि कोई राइट आपने शेड्यूल की ही नहीं है, तो ये दोनों पॉसिबिलिटीज हो सकती हैं, देयर इज अ फेयर चांस कि आपने कोई राइट स्केड्यूल कर लिया। राइट शेड्यूल ना होने की एक वजह और भी हो सकती है कि यू डोंट फाइंड एनी डर्टी पेज और आपने उसको जनाब वो कंप्लीट कर दिया है। ये भी हो सकता है कि आपने प्रोसेस को शेड्यूल तो किया है, आपने उसको रिक्वेस्ट तो की है, लेकिन वो प्रोसेस जो है वो ब्लॉक स्टेज में चला गया, वो उस पेज को जो आपने एक इंडिपेंडेंट आपने रिक्वेस्ट की थी ऑपरेटिंग सिस्टम से कि डिस्क से इसको आप कॉपी करवा दें, यू हैव माइट हैव बीन क्रिएटेड अ सेपरेट प्रोसेस टू कैरी आउट दैट टास्क एंड दैट प्रोसेस माइट हैव बीन ब्लॉक्ड, सो इसका मतलब है कि नो राइट हैव बीन शेड्यूल्ड, सो दिस कुड बी दी पॉसिबिलिटीज। सो we have seen that it's a very interesting algorithm that I hope I have been able to explain it to you, how best it could be implemented. Okay, before I conclude this lecture, let's conclude all the algorithms that we have discussed as a page replacement algorithm. सबसे पहला एल्गो जो हमारा ये हमने कहा कि बेस्ट एल्गो हो सकता है, दैट इज ऑप्टिमल पेज रिप्लेसमेंट एल्गोरिथम। हम कहते हैं कि ऑप्टिमल पेज रिप्लेसमेंट एल्गोरिथम नॉट इम्प्लीमेंटेबल बट यूजफुल एज ए बेंचमार्क। हम उसको एक रेफरेंस के तौर पर तो यूज कर सकते हैं। बेंचमार्क क्या है? पेज फॉल्ट होए ना, there is a zero page fault, या पेज फॉल्ट वो हो डिपेंडिंग अपॉन द एल्गोरिथम के डिमांड पेजिंग है तब तो पेज फॉल्ट होगा ना, जितने पेजेस आप लेकर आ रहे हैं। लेकिन अगर प्री पेजिंग है और अगर आप प्री पेजिंग करके दे रहे हैं तो यू प्रोवाइड द पेज टू द प्रोसेस बिफोर इट इज नीडेड, तो हमने कहा ये तो इम्प्लीमेंटेबल नहीं है। रीजन मैंने आपको बताया कि या तो सारे एनवायरनमेंट को आप सिमुलेटर पे रन करें, सीक्वेंस नोट करें, उसको हार्ड कोड करके ऑपरेटिंग सिस्टम को प्रोवाइड कर दे। बट इफ यू चेंज द एनवायरनमेंट, इफ यू चेंज द डेटा, अगर उसमें आपने डेटा चेंज कर दिया, टाइम चेंज कर दिया, अगर फर्ज के टाइम के कोई पैरामीटर्स हैं, डेटा के कोई पैरामीटर्स हैं, तो देन इट विल चेंज दैट। अगर आपका ऑपरेटिंग सिस्टम में कोई एल्गो, आपने एनवायरनमेंट ऐसी है, नंबर ऑफ पेजेस जो है वो अगर आपने रिस्ट्रिक्ट किए हुए हैं या कोई और आपकी ऐसी रिस्ट्रिक्शन है, तो दैट विल वेरी द इम्प्लीमेंटेशन। सो यू विल नॉट बी एबल टू अचीव दैट, बट यू कैन कंसिडर दैट एज ए रेफरेंस पॉइंट नंबर 1। नॉट रिसेंटली यूज्ड, ये भी एक था जिसको हमने स्टार्ट में डिस्कस किया था, और इसकी हमने लीस्ट रिसेंटली यूज, दोनों में डिफरेंस है। नॉट रिसेंटली यूज और कि वो यूज हो नहीं रहा, और एक हो रहा है कम यूज हो रहा है, दैट इज लीस्ट रिसेंटली यूज। वेरी क्रूड अप्रोक्सीमेशन ऑफ लीस्ट रिसेंटली यूज, जो बात मैं भी आपको बता रहा हूँ कि नहीं यूज हो रहा, और दूसरा क्या है, यूज हो रहा है लेकिन कम यूज हो रहा है। फर्स्ट इन फर्स्ट आउट, और हमने कहा कि इट माइट थ्रो आउट अ वेरी इंपॉर्टेंट पेज, क्योंकि ये तो सिर्फ और सिर्फ एक स्ट्रेट फॉरवर्ड एक प्रोसीजर है, जो पहले आया वो पहले बाहर जाएगा, चाहे वो कितनी ही दफ़ा क्यों ना रेफर हो रहा हो। तो हमने आपको बताया था कि एक स्टोर है, शॉपिंग मॉल है, उससे कहें जी सबसे पहली प्रोडक्ट जो बेचनी शुरू की थी डेट वॉज अ फ्लोर, आटा था, और आप कहते हैं कि जी अब हमने एक नई प्रोडक्ट इंट्रोड्यूस करनी है, तो जो सबसे फर्स्ट प्रोडक्ट हम बेचा करते थे उसको उसकी जगह से रिप्लेस कर दे। लेकिन दिन में जो 50% कस्टमर है दे डिमांड द फ्लोर, सो डिसीजन कुड बी रॉन्ग। तो यही प्रॉब्लम हमारे पेज रिप्लेसमेंट में है। सेकेंड चांस, दैट वाज अ बिग इंप्रूवमेंट इन फर्स्ट आउट, जिसकी बेसिस पे हम देखते हैं कि अगर जिस पेज को आप अवेक्ट करने जा रहे हैं, इफ आर बिट ऑफ दैट पेज इज इक्वल टू 1, तो उसको हेड से निकाल के टेल में इंसर्ट कर दें, ताकि उसको पूरा हेड तक आने में एक और अपॉर्चुनिटी मिल जाए। इस दौरान में अगर वो रेफर होगा उसकी आर बिट 1 हो जाएगी, और जब उसकी अवेक्ट होने की बारी आएगी तो आप दोबारा आर बिट को 0 करके उसको फिर टेल पे भेजेंगे। तो अगर वो फ्लोर वाली एग्जाम्पल है तो वो कभी भी आउट नहीं होगा, क्योंकि दैट विल कीप ऑन रेफरिंग।
जब भी उसके एविक्शन की बारी आएगी, उसको एग्जिट होने की बारी आएगी, एट दैट टाइम उसकी आरबिट 1 होगी, आप 0 करके उसको टेल में डाल देंगे दोबारा. सो दैट इज अ गुड इम्प्रूवमेंट और उसको आप कर सकते हैं. वी कैन स्टिल वेरी एक्सपेंसिव टू इम्प्लीमेंट. क्लॉक हमने कहा दैट इज़ अ रियलिस्टिक इम्प्लीमेंटेशन, चाहे वो वर्किंग सेट क्लॉक हो या वो हमारे उसका क्लॉक का है सेकंड चांस क्लॉक हो, वो दैट इज़ अ रियलिस्टिक अप्रोच. Least recent we used when implemented through hardware is an excellent but difficult to implement exactly. अब वो अगर हार्डवेयर में आप अफोर्ड कर सकते हैं तो yes you can implement that with certain limitation कि n by n की मैट्रिक्स आपकी कितनी बड़ी मैट्रिक्स है जो आप अफोर्ड कर सकते हैं. Not frequently used as a fairly crude approximation of least recently used वही है जो not recently used है, वो not frequently used भी वही चीज़ है. Not frequently used में हमने क्या किया, मैंने आपको बताया कि वो recently वाली चीज़ निकाल दी हमने. Not recently used में हमने frequency निकाल दी और यहाँ पे हमने क्या किया, not frequently used के अंदर हमने काउंटर तो रखा लेकिन फ्रीक्वेंसी नहीं रखी. फिर हमने इसमें इम्प्रूवमेंट की, एजिंग की. दैट इज एन एफिशिएंट एल्गोरिदम दैट अप्रॉक्सीमेट लीस्ट रिसेंटली यूज. लेकिन हमने इसमें भी बात की कि हम एजिंग के लिए क्या कर सकते हैं. अगर वो सॉफ्टवेयर है या हार्डवेयर है जिसमें हम एजिंग को मेंटेन कर रहे हैं, 8 बिट से ज़्यादा का काउंटर रखेंगे, इट विल बी वेरी एक्सपेंसिव. क्यों? बिकॉज ये जो काउंटर है ये आपको हर पेज के साथ रखना है. सो इट्स वर्केबल but it's expensive. Working set somehow expensive but implementable. That gives you a very good result. अगर हम working set को implement कर लेते हैं और अगर हम working set को clock working set के साथ implement कर लेते हैं तो then it's a good efficient algorithm और हम इस algorithm को apply कर सकते हैं अपने page replacement algorithm के तौर पर. So we have talked about these algorithms and I have explained it to you in the beginning कि we use these algorithms. You can use these algorithms in different places. मैंने आपको स्टार्ट में बताया था कि जो कैश है, आपने कैश में से भी जब डेटा निकालना होता है, कोई आप किसी पर्टिकुलर इंस्ट्रक्शन को रेफर करते हैं तो यू हैव टू टेक द डिसीजन वेदर इट शुड बी cached or not, which information should be taken out of the cache and put it back onto the memory. तो वहाँ पे भी आपको डिसीजन इस किस्म के लेने पड़ते हैं. सो दीज आर अ वेरी गुड एल्गोरिदम जो कि आप उसमें अप्लाई कर सकते हैं. सिमिलरली मैंने आपको बताया था इसकी एक एप्लीकेशन और है जो कि हमने सर्वर के क्लाइंट सर्वर एनवायरनमेंट के अंदर मैंने आपको बताया था कि द पेजेस विच आर मोस्ट या रेफर्ड या वेरी फ्रीक्वेंटली रिक्वेस्टेड बाय द क्लाइंट्स, वो ऑपरेटिंग सिस्टम क्या करता है, मेमोरी में कैश अपने पास रखता है सो दैट इट कैन इम्प्रूव द परफॉर्मेंस. सो दीज नॉट नेसेसरी के एल्गोरिदम जो हैं वो इसी जगह यूज हो सकते हैं. आपको कोई सी भी एक एप्लीकेशन आ सकती है जहां पे आप इन कॉन्सेप्ट्स को अप्लाई कर सकते हैं इन ऑर्डर टू इम्प्रूव योर एल्गोरिदम और इन ऑर्डर टू इंक्रीज द एफिशिएंसी ऑफ द सिस्टम. सो स्टूडेंट, वी आर स्टिल वर्किंग ऑन द वर्चुअल memory or the memory management, and inshallah in the next lecture I'll be talking about the design issues, the implementation issues, and there is another topic that is called the segmentation that might be or that should be the last topic of this particular chapter. So I stop here, and once again dear students, I advise you to please go through this lecture. अगर ये आपको एक दफ़ा में समझ में नहीं आता, इसे 2 दफ़ा 3 दफ़ा सुने, इसको समझने की कोशिश करें. और दिस पर्टिकुलर पार्ट ऑफ द लेक्चर जो है इज़ वेरी इंटरेस्टिंग कि अगर आप इसको न्यूमेरिकल्स के साथ ब्लेंड करें. अगर आप रेफरेंस बुक से नेट पर अगर आपको मिलते हैं कुछ एक्सपेरिमेंट्स, आई विल बी प्रोवाइडिंग यू फ्यू न्यूमेरिकल्स इन दी असाइनमेंट्स ऑल्सो, और वो असाइनमेंट्स हैं आप उसको सॉल्व करेंगे और उसको सॉल्व करने के बाद यू वुड बी एबल टू अंडरस्टैंड. अगर तो आपको कॉन्सेप्ट समझ में आ गया तो आप न्यूमेरिकल्स को बड़ी आसानी से सॉल्व कर सकते हैं. सो विद दिस रिक्वेस्ट कि प्लीज try to solve the examples available in the reference book and on the net, or I will be providing you as an exercise. Go through that. That will help you in understanding all these concepts.
اوکے وی اسٹاپ ہیئر. انشاءاللہ آپ سے ملاقات ہوگی اگلے لیکچر میں. ٹل دین خدا حافظ. اللہ کے بعد.